जैसे ही मैं सावधान किहूँ, तुमन गोड़ ला छेतका कर दियो, और जैसे ही विश्राम किहूँ, तुमन गोड़ ला सकेल लियो, ठीक है? हव, हव, ठीक है ना। सावधान। गुलुल मुलुल, गुलुल गुल गुरुजी। ये क्या बोल रहे हो? गुलुल मुलुल गुलुल गुरुजी। ये क्या होता है? ये क्या बोल रहे हो तुम? अरे वो बिहाने बिहाने सुत के उठ के लिखथे गुरुजी अंग्रेजी में, उही ला तो कहत हूँ। अबे साले बनवारी, ओला गुड मॉर्निंग कथे बे। ये गुड मॉर्निंग कहथे गुरुजी? हाँ हाँ गुरुजी, उसने वाला कहत हूँ। हाँ तो ऐसा बोला करो ना बे, ऐसे में तुम नाक कटवा दोगे हम लोगों का, कोई बाहर से आएगा तो गुलुल मुलुल गुलुल गुरुजी बोल के। तो बच्चों, आज तो पढ़ाई नहीं हो पाएगा। आज से है ना, 26 जनवरी के लिए तैयारी शुरू कर देते हैं, क्योंकि हमारे स्कूल में इस बार मुख्य अतिथि के रूप में हमारे क्षेत्र के विधायक जी आने वाले हैं। तो उन लोगों को अच्छा से करके दिखाना है कि हमारा स्कूल बढ़िया वाला है बोल के। मजा आ गे रे साले हा, आजच पढ़ाई नहीं होय, रोजेच रोज इसने होत रहे। अब तो रोजेच रोज इसने होही कस लागत हे। 26 जनवरी आथे, तैयारी फैयारी एती ओती, मजा आ जाही। तो बच्चों, अभी आप लोग सब लोग ना स्कूल के ग्राउंड में जल्दी से पहुंचो। वहां पहले ना सावधान विश्राम और राष्ट्रगान का तैयारी करेंगे। उसके बाद नारा वारा, गीत संगीत, डांस, जो भी जिसको जैसा करना है वैसा तैयारी करेंगे, ठीक है? मंगलू, इन सब लोगों को लेकर ना ग्राउंड में चलो। हाँ गुरुजी, हाँ गुरुजी, लेके जात हूँ। चला रे सब झरे स्कूल के ग्राउंड में। ये देख गुरुजी, सबो झन आ गिन मैदान में। बतावा अब का करे बर हे ता। चलो चलो, सब झन जाके लाइन में खड़े हो जाओ, चलो। वाह काबू, ये क्या बोलते गुरुजी? लाइन में जाके सब खड़े होती तो सबको करंट नहीं लग जाती का? सब नहीं मर जाती? अबे, मैं उसने लाइन में नहीं कहत के बे, एक सीध में खड़े हो जाओ कहत हूँ, सबो झन ला। हाँ तो ऐसे साफ साफ बोलती ना गुरुजी। हाँ हाँ, चलो चलो, अब जल्दी जल्दी एक लाइन में खड़े हो जाओ, चलो। अरे मंगलू, ते आ तो यहाँ सामने में, ते ना एमन ला ना सावधान और विश्राम करे बर सिखा, मैं थोड़ा आत हूँ, मोला ऑफिस में काम हे बे। हव हव, ठीक है ना गुरुजी, ते टेंशन झन ले, मैं हर ना एमन ला ना एकदम से सावधान और विश्राम करे बर सिखा देत हूँ। ते जा जा, ऑफिस में जा। हाँ तो चलो तो फिर अब सावधान और विश्राम करे के चालू करथन। जैसे ही मैं सावधान किहूँ, तुमन गोड़ ला छेतका कर दियो, और जैसे ही विश्राम किहूँ, तुमन गोड़ ला सकेल लियो, ठीक है? हव हव, ठीक है ना। सावधान। विश्राम। अरे इसने ला छोड़ो यार, हमर देहाती भाषा में कहत हवे, चकरा दे सकेल दे, चकरा दे सकेल दे, ठीक है ना? जैसे मैं चकरा दे किहूँ, तुमन गोड़ दोनों चकरा दिहो, और सकेल दे किहूँ, तो दोनों गोड़ ला सकेल दिहो, ठीक है? ये सावधान विश्राम ला मारो गोली। परेड चकरा दे, परेड सकेल दे। अब मैं ह लगातार किहूँ ना, तुमन लगातार तुहर गोड़ ला चकरा दिहो, सकेल दिहो, चकरा दिहो, सकेल दिहो, ठीक है? हव हव, बिल्कुल हव। परेड चकरा दे सकेल दे, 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 चकरा दे सकेल दे। और मंगलू, कैसे चलत हे तोर सावधान विश्राम वाला प्रैक्टिस ह? अरे बढ़िया चलत हे ना गुरुजी, एकदम से मस्त सिखो दे हे हमन ला सावधान विश्राम ला। करा के बताओं का? हाँ हाँ, ले ले तो, थोकुन बता तो मोला, कैसे सिखाए त, देखियो महूँ। चलो ठीक है ना, जिसने सिखाए है ना, उसने करियो, ठीक है? गुरुजी हाँ किसने, मोर नाक झन कटवा। परेड सावधान। अबे मंगलू, ये का हे बे? ये तो सावधान कहत हस ते मन गोड़ ला छेतका करत हे बे। इसने होथे बे? सावधान में दोनों गोड़ ह जुड़े रथे, अब विश्राम में इसने होथे। कैसे सिखोय बे पगला? अब अरे, तुमन इसे सिखा रहे मेरे? जानत हूँ, अतका टाइम में सिखाए तुमन ला। चलो चलो, सही करो, चलो। अबे मंगलू, तहीं तो कहे बे शुरू में बे, जैसे मैं सावधान किहूँ, तो दोनों गोड़ ला छेतका कर दियो कके, अब विश्राम किहूँ, तो दोनों गोड़ ला जोड़ लियो कके। साले, अउ ये गुरुजी हाथ उल्टा कहत हस ते। हट बे साले मंगलू, तोला मैं होशियार होही कहत रहे, तें सबसे बड़े गधा, तोला मैं लीडर निकाले में। चल बे, जाके लेन में खड़े हो। कुछ आए न जाए, अब आगू में खड़े होके सिखात हस लइका मन ला उल्टा सीधा। अब बाबा, देख तो गुरुजी, सिखाए हो, ये सावधान विश्राम में ना कंफ्यूजन होथे। देखबे तो, हमर छत्तीसगढ़ी भाषा में कहन देखबे, मस्त सावधान विश्राम कहे देखबे। ये एक घाव बोलन होथे। चलो ठीक है ना, वो सावधान विश्राम वाला भुला जा, ओकर बाद में सिखाए रहे ना, ते याद है ना, उसने करो, ठीक है। चलो चलो। परेड सकेल दे, परेड चकरा दे। अबे साले मंगलू कहीं के, इसने कोन सावधान विश्राम कराथे बे? चकरा दे, सकेल दे, चकरा दे, सकेल दे। ये स्कूल हे बे, साले पगला, ये तोर गांव के गली थोड़ा ना हे कि चकरा दे, सकेल दे, चकरा दे, सकेल दे कहत हस, हैं? हमर विधायक रही, तो वो मेर उसने कबे, चकरा दे, सकेल दे, चकरा दे, सकेल दे कहिके। ते तो पूरा स्कूल के नाक कटवा देबे के ताकत हे। चल बे, जा ओती मुर्गा बन ते, चल। एला चल छोड़ो, अब 26 जनवरी बर हमन रंगारंग कार्यक्रम करबो, जेमे डांस हे, गाना गा सकत हो, नाटक कर सकत हो, शायरी बोल सकत हो, कुछ भी कर सकत हो। त कोन कोन का का में भाग ले हो बताओ, मैं नाम ला नोट कर लिहूँ, तहाँ ले कल ओकर मोला रिहर्सल करके बताहा, ठीक है? गुरुजी, गुरुजी, मैं, मंगलू, मारुति अउ भकला करके ना सामूहिक नाच नाचबो, ते हमर नाम ला ना नोट कर ले, हमन तोला काल ना प्रैक्टिस करके बता देबो, ठीक है? हैं? ये सामूहिक नाचा का होथे बे? अरे सामूहिक नाचा नहीं जानत गुरुजी, ए वो का कथे गुरुजी इंग्लिश में, वो ग्रुप डांस नहीं कथे गुरुजी? अबे ग्रुप डांस नहीं बे, ग्रुप डांस गुरुजी, ग्रुप डांस कहत हे पूरा बनवारी हे। हाँ, हाँ, त इसने कहो ना बे, ग्रुप डांस नाचबो कहिके साले हो। अब का देहाती छो बे तुमन बे, का का गोठियात रथो, मोर तो समझ से परे हे तुहर गोठ बात ह। गुरुजी, गुरुजी, मैं एक ठो गाना गाएगी, मेरा नाम भी नोट कर लेती। गुरुजी, गुरुजी, हमन डांस घलो करबो, गाना घलो गाबो और शायरी घलो करबो और नाटक घलो करबो, सबे में हमर नाम लिख ले रहते। गुरुजी, गुरुजी, महू डांस करहूँ गुरुजी, मोरो नाम ला लिख ले रह। रुक, रुक गुरुजी, हमला ना प्यार देवइया मन के नाम लेन दे। गेंदलाल सिगरौल, ग्राम रेहुटा कला से। राजेश ढीवर, किराना दुकान, टोनाटार से। तुमन का सुनत हो? तहू मन भी कमेंट में अपन नाम अउ गाँव के नाम बताओ, तोरो नाम ला हमन वीडियो में लेबो।